मधु, ए मधु। हाँ माँ, रुक आत हों। हाँ माँ, ले हाथ मुंह धो ले माँ, मैं खाना निकाल देत हों। नहीं मधु, अभी मत निकाल, बाद में खाहूँ, उही ल बताए बर बुलात रहेंव। हाँ माँ, ले भूख लागही त बताबे मोला। हाँ बेटी, ते खाएस मधु खाना? नइ खाए हों माँ, तुमन खाहू त तुंहरे संग खाहूँ। तोला कतना घांव केहों मधु, खाना खा ले कर कहि। फेर ते सुबह कन हमन ला अगोरथस, रात कन मोर बेटा ला अगोरथस। खाना ल बने समय म खाए कर। वाह, सुबह तो महूँ बासी खाए हों माँ, तुंहर मन संग बइठ के। त अभी तक ले बांचे रही, बासी जल्दी पचथे। हमला मत बता, नइ खाए के बहाना खोजत हस। माँ, मोला हमेशा से संघरा बइठ के खाए के आदत हे माँ, मैं कभू अकेला बइठ के खाना ही नइ खाए हों। मैं मइके में रहंव त माँ मोर संग में बइठतिस खाना खाए बर। अउ सही तो ये हे ना माँ, परिवार के संग बइठ के कम से कम एक समय के खाना ल तो